अज गाना बुधी कंध तो धोनी न वेठो सुभाणे ये कन्न तो ते शायदी नींदा अज परावा नंग थो तकी अज ब्लू प्रिंट जो उघाड़ियों फिल्मों तो दिसी क्या मजे आड़े में ये अखियों तो ते शायदी नींदियों या तुझी मोबाइल भी तो ते शायदी नींदई छा थो सजोरी मोबाइल ते करी वेठो केड़ा कम थो ने मोबाइल ते करी क्या मजे दिहाड़े में इहो भी तो को पुछाणो थींदो जेके परावन नंगन दे तू मैसेज तो मोकली पियो जेके तू परायन औरतुन सां ॻाल्हियूं तो वेही करी क्या मजे दिहाड़े इहो भी तो को पुछाणो थींदुई पर हक खाई वे जुल्मन जा कमन जी बाजार गरम करे ॾिनी थई बेहयाई जे कमन में तुझी जिंदगी थी बर्बाद थे पई ओ मुसलमान जरा आंख खोल तुझा अमल मदीने वाले मीर खा परे नाहिन जने उम्मती हिते साले अमल करे थो मदीने वालो मीर हुते खुश थे थो ऐं उम्मती हिते बुरा अमल करे थो महबूब सोना हुते रोज़े पाक में ॾुखारा थियनि था इन इल्मी बाद मौती का इल्मी फिल हयाते साईं फरमाइन था जे ज़ाहिरी जिंदगी में मुझो इल्म तीअं वफ़ात खां पोइ भी मुझो सादो इल्म बरकरार हूंदो जीअं हींअर पंहिंजे उम्मत जे अमलनि खे ॾिसो तीअं वफ़ात खां पोइ भी मूंखे मुंहिंजे अमलनि खां उम्मत जे अमलनि खां बाख़बर रखियो वेंदो टंडे वारा तुझे अमलन जी महबूब के खबर आहे या न हाँ तुझो तो अकीदो है न तो महबूब हाजिर भी है नाजिर भी है हाँ अहले सुन्नत जो असा जो अकीदो है तो महबूब हाजिर नाजिर आहिन जदे इहो अकीदो थई पो केडी मल गौर त करे दिस तो विखू केड़ियों तो खणी लफ्ज केड़ा तो ॻाल्हाई हाँ पर आवाज़ तो खोली दो पर केडी मल पंहिंजे गिरेबान में ॾिस न हाँ वदा खुदा जो वास्तो थई खुदा जो नालो मेड़ थई गौर कर पंहिंजे अमलन ते मुझे सोने के नाराज न कर बद अमल करे मुझे महबूब जी दिल दुखारी न कर जे महबूब के रंजाई तभी का भी भेणी ना है ॿियो को भी कंधी किनारो ना है जे बुॾल बेड़ा तरंदा क्या मजे दिहाड़े में तो महबूब जे सदके तरंदा हुजूर जी शफाअत सां तरंदा जे उन सोने के राज़ी करण चाहीं तो तज महबूब जे सुन्नत ते अमल कर शरीयत ते अमल कर सुहारी रखा पटको बद नमाज 5 वक्त पढ़ शरीयत जी ताबेदारी कर चोरियूं छॾ सिनाऊं छॾ बदनगाही छॾ बेहयाई जा कम छॾ उथंदे वेंदे वेही चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह मोहब्बत सां चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वदा बराबर जे खताऊं थी वियूं बराबर जे गुनाह थी विया तो अज वक्त थई पिशेमान थी अनदम तौबतुन साईं फरमाइन था पिशेमान थियण इहा ई तौबा जॾहिं मानो पंहिंजे गुनाहनि खे यादि करे पिशेमान थींदो आहे उन जे अख मां हिकिड़ो मच्छर जे मथे जेतिरो ॻोढ़ो निकिरी पवंदो आहे केतिरो मच्छर जे मथे जेतिरो मुंहिंजे अख मां लुड़क वही पवंदो आहे मुंहिंजो करीम रब उन जी सारी ज़िंदगी जा गुनाह बख़्शे छॾींदो आहे सुती किस्मत निंद्रो जगा न सघियुमि सोना मदनी माई मैं मना न सघियुमि सुती किस्मत निंद्रो मुंड दी चंदरी हुयम त मैं रुन दी
بھل دی رحم او گنڈ کھل دی گئی عمل کر دے رحم گنڈ کھل دی گئی عمل کر دے رحم پلا خالی تھیا کچھ بچا نہ سگ میں ستی قسمت نندرو او مجادہ اج پنی قسمت گوڑا گارے پشمانی دا لڑکا ہارے رب جے در تے معافی طلب تھی خدا جو قسم ایک گھڑی میں لکھ گناہن جو معافی ملی ویندئی صلی اللہ علیہ یا رسول اللہ لگا تکیا گناہوں کا پڑا دن رات سوتا ہوں مجھے اس خواب غفلت سے جگا دو یا رسول اللہ مجھے اس خواب جگا دو یا رسول اللہ مجھے اپنا ہی دیوانہ بنا لو یا رسول اللہ مجھے اپنا لگا تکیا گناہوں کا پڑا دن رات سوتا ہوں مجھے اس خواب غفلت سے جگا دو یا رسول اللہ او مجھا پھر پیارا اج وقت تھی تو طائب چھڑ جو اج وقت تھی رب جے در تے معافی وٹ محبوب جے در تے پشیمان تھی موٹن دے او مجھا پھر پیارا متا اوچ تو موت اچی ونے ابا ہاؤ موت متوں بھریو بیٹھو آ ٹنڈے وارا سدائیں جیرا ہوندو تاں تے موت آہے ہی کون ڳالهايو ہاں موت آہے کہ نہ ہاں موت آہے کہ نہ ہاں او مجادا زندگی تے کو بھروسو کونے خدا جانے سبحان کو سج اساں جے مقدر میں لکھل ہوجے نہ ہوجی او مجھا پری پیارا پو اج وقت تھئی توبہ طائب تھی اج وقت تھئی عمل صالح کر نماز 5 وقت پڑھ شریعت جی تابعداری کر قرآن جی تلاوت کر مجھے سونے نبی سا محبت سچی رکھ محبوب جے حسن سراپا جو عاشق بن جی ون ارے دنیا دا عشق گھڑا رکھئی دنیا جو کوڑیوں محبتوں کوڑا مجھا دوستو فسق من میں وہاریوں بیٹھو ہی یہ دنیا جا یار کوڑا محبتوں کوڑیوں جے سچی محبت آ تو مدینے والے میر سائے ہاں عشق ہائے کز پئے رنگے بود عشق نبود عاقبت ننگے بود جکی گاڑی چمڑی جو عشق رکھیوں تو وٹتی نہ پیو یہ عشق نہ ہے دنیا آخرت جی ذلتیں بربادی آ جے عشق رکھنو تھی تو مدینے والے میر سا رکھو نا جے عشق رکھنو تھی تو رب کریم سا سچی محبت رکھ جے محبت میں تجھا بئی جہان آباد تھی وجہ ہاں اور مجھا پری پیارا تا ہی زندگی مستعارا ادھاری زندگی آ مجھا دوستو مان میجن پیا دیرے جی بھٹئی لگی پیا اج صبحانے تے موت بھرے ہو بیٹھو آ مجھا پری پیارا تا عمل صالح کہو محبوب سا سچی محبت رکھو محبوب جی غلامی اے فرما برداری اے تابعداری حاصل کہو رب راضی رب جو حبیب شل راضی تھے اے تواں کے دعوت دنی وئی ہر مہینے جی چنڈ جی 23 جی شام 24 جی رات محفل درگاہ فضل آباد شریف میں تھیندی آ پر ہیر جکو مہینو اچے پیو ربیع الاول شریف جی 24 سالانو ڈیاڑو تھیندو ان جلا تواں سبنی کے دعوت عرض گزار جے تھی رب کریم شل اساں سبنی کے عمل کرن جی توفیق عطا فرمائے وما علینا الا البلاغ